अरे निरहु ऐसन का बात आ गल कि तू इतना बड़हन कदम उठा देले। तू पत्रकार की गाली दे देले मोरे भाई। भैया जानत ना अब काहे वो हमरे को फिल्म रहला बॉर्डर, वो फिल्मिया को उल्टा सीधा प्रचार करे लागल है। तो एक दिन हमरा गुस्सा चढ़ गल। भैया जानते हो कि जहाँ तहाँ यहाँ वहाँ यूपी बिहार ले ले हर जगह घूमने, हर जिला घूम ली। काहे कि अपने फिल्म के प्रचार करती भैया हर आदमी घूमेला। तो हम घूमत रही एकदम बुझल कि बहुत हरासमेंट हो गई, दिमाग एकदम उछल पुछल रहे। और वही बीच में ही देखत है भैया कि लिख दिल है कि निरहु का फिल्म चले वाला नहीं खे, निरहु का फिल्म बॉर्डर जो ना फ्लॉप कर जाई, निरहु का हालत खराब बा। अब निरहु का कोनो डायरेक्टर प्रोड्यूसर पूछत ना बा। यही से निरहु अपन होम प्रोडक्शन के फिल्म बना कर अपन खर्चा पानी चलावत हमें। अरे निरहु ऐसा हर एक आदमी के विषय में हर कोई बोलेला। ऐसा तू कही देले भाई, इतना टेंशन ले ले और गाली गलौज कही देले। हमारा हिसाब से तो हम ना कह सकेले कि ठीक बा कि नहीं खे ठीक। ही तोहर अंतरात्मा निरहु अच्छी तरह जानत होई कि तू गाली दे के ठीक कहले बाड़े कि ना कहले बाड़े। भैया देखा गाली दे के तो केहू ना कह सकेला कि हम ठीक कहले हैं। काहे कि हमारा अंतरात्मा अच्छी तरह जानती है कि गलत गलत होला भैया। लेकिन का करबो भैया, इतना गुस्सा ही दे दिलस हमके। और तू तो भैया जानत हुआ कि निरहु ऐसा हवन ना। निरहु तोहरे भैया तोहरे संगे हम तो कितना काम कैले हैं। तू तो हमार आदत लक्षण जानता हो, हम केहू के इज्जत के साथे बुलाई ले। यहाँ तक कि अपने छोट छोट जितना हमसे भी छोट उम्र के लोग होला वो हम भैया कहले। भैया ये हमके इतना फ्रस्ट्रेट कर दिले रहे कि बुझ ले भैया गुस्सा चढ़ल और मैं उल्टा सीधा हो गई। अरे निरहु गुस्सा चढ़ल और उल्टा सीधा हो गई। हमरा उम्मीद ना रहे, लेकिन निरहु तू ऐसन भी बाड़ी, तोर ऐसन भी उग्र रूप बा। निरहु देखा जिंदगी में आदमी के बहुत उतार चढ़ाव आवेला और आदमी अपने उतार चढ़ाव में ही कभी गुस्सा कह जाला। निरहु तू जानत बारे कि हम नेता बानी और हमारी नेतागिरी लाइन में सामने ही नेता कुछ उल्टा सीधा बोलत रही, सामने ही पत्रकार कुछ उल्टा सीधा लिखत रही। तो देख भाई, हमने के तो गाली ना दे सकेली जा, भले कुछ भी हो जाए। काहे न हमने के विषय में उल्टा से उल्टा सीधा से सीधा चोर से चोर बेईमान से बेईमान कुछ भी कह दे। तो जहाँ तक हमार विश्वास निरहु गाली जो हमने के भोजपुरी समाज में, हमने के भोजपुरिया माटी के लाल हैं जा, और हमने के भोजपुरिया माटी के लाल में हमने के संस्कार में शामिल नहीं खे कि हमने के केहू के गाली दे सकेली जा। भैया ये तो हमरो बात तो सही कहते हो कि हमने के संस्कार में गाली गलौजना। लेकिन भैया देखा जानत ना हुआ, इतना दिमाग हमार फ्रस्ट्रेट हो गई और हमार सोचल समझे के क्षमता समाप्त हो गई। हम फोन कैली और ओकरा के बुझल भैया गरियाई देली और दिमाग तब्बे से पूरा सोशल मीडिया पर हड़कम मचल है कि निरहु गरिया देले, निरहु गरिया देले, निरहु गरिया देले। बहुत लोग भी कहते कि निरहु तू गलत काम कैला है और बहुत लोग भी सपोर्ट में है कि निरहु तुम्हारे साथे हम आई। तो भैया तनी अच्छा लगा था कि लोग कहता तुम्हारे हम साथे हैं। निरहु तोरा का लागत बा, जे लोग तो के कहत बा तोहरे साथे बा। निरहु एक बात के ध्यान रखिए भाई, का कभी के कोई हो गलत पॉइंट पे लंबा समय तक आदमी टिक सकेला। निरहु ये हम ना कहे जाए कि वो तोहरे साथे बा, आदमी के नाही बा। वो तो ओकर आपन विचार बा, आपन धारणा बा, आपन सोच बा। लेकिन निरहु जहाँ तक हमार विचार बा, हमार सोच बा कि हमने के कबो सपोर्ट ना कर सकेली जा। का तू केहू कोई के गाली दी तो तू सपोर्ट करबे ही? तो आप अंतरात्मा के बात है निरहु। भैया खुदे हम ना कुल सपोर्ट करीला। कि गाली गलौज तो शुरू से कहते ही ना भैया कि हम गाली गलौज शुरू से ना करला, केहू तो मिलली तो इज्जत से मिलली और पता ना ओकरा ऊपर हमारा गुस्सा चढ़ गई और हम उल्टा सीधा बोल देली। तो निरहु जब तोहरा ई पसंद ना बा तो तोरा सपोर्ट में आवे वाला लोग के कैसे पसंद बा? और अगर वो आवत बा तो पता ना काहे आवत बा, का ओकरा लालच बा, का ओकरा तोहरा से लाह बा। भैया वो तब वो लोग का मन जानत हो गए भैया कि का लालच है, का वो लोग के मन में है। लेकिन जहाँ तक उम्मीद है कि गाली तो हमने के भोजपुरी समाज में ना ही होके के चाहे। कहे कि भैया बहुत हम देखेली तो हमने के भोजपुरी पे जितना भी चैनल है, हर चैनल पे पता नहीं कहाँ कहाँ के लोग है गाली गलौज करत रहेला, गाली गलौज करत रहेला। अरे निरहु यह बात हम कहल चाहत बानी कि हमने के जौन भोजपुरी एबरा के जितना भी चैनल बनल बाड़ी सन,
है जितना भी भोजपुरी के गाना होके, काहे ना खेसारी के होके, काहे ना पवन सिंह के होके, एक बीच खेसारी पवन सिंह के मैटर उठल रहे हो, बीच में भी बड़ा गाली गलौज भइल, कोई पवन सिंह के गाली देव तो कोई खेसारी के गाली देव। ही हमने के भोजपुरी समाज में जौन भाई बहुत गंदा चीज बा, एक के ना होके के चाहिए और हमने की कोशिश होके निरहू कि हमने के एके रोकल जाओ। भैया एकदम कोशिश हुई और जहाँ तक उम्मीद है कि आज के बाद से हमरा के कबो ना सुनबा कि निरहू केहू के गाली दे ले हमें। भैया बस ही पूछला कि दिमाग तनकी सा फ्रस्ट्रेट हो गई, तनकी सा दिमाग जनक गई, दिमाग एकदम आउट ऑफ कंट्रोल हो गई। यही के चक्कर में भैया तनकी सा जबान फिसल गई। निरहू अपने हमने के भोजपुरी में काहे के हमने के भोजपुरी में इस संस्कार दिहल जाला, माई बाबूजी कहेला जौना लड़का के चले और बोले के सहूर आ गए, बुझलऊ आदमी बन गए। तो और हमने के बस यही उम्मीद बा कि आवे वाला पीढ़ी के हमने के अच्छा से संस्कार दिहल जाओ और अच्छा चीज सिखावल जा, मेहनत करे आदमी आगे बढ़े, गंदा काम कभी ना करे। निरहू बस तोरा से यही हमारा उम्मीद बा कि अपन लोगन से भी तो यही कहबे। भैया एकदम हमारा एकदम अपने लोगन से ही उम्मीद है और अपने लोगन से हम ये कहबे करब कि भाई लोग तालो आपस में प्रेम भाईचारा से रहा, जातिवाद और गाली गलौज से दूर रहा। निरहू बात तो सही कहले है जातिवाद वाला। हमें पता चलल बा कि जातिवाद के नाम पर भी बवाल हो खताई पर तोहरे गाली पर। भैया कुछ लोग करत और लागत ना है कि हमरा ही ढेर दिन नहीं लोग कह पैलो, काहे कि गलत के सपोर्ट के हम काहे कि हम जातिवाद वाला आदमी तो है ना, पूरा लोग हम बहुत अलग अलग जाति के लोग के साथे काम कैले हैं। और रहल बात कलाकार के, भैया जाति कौन होला ना, और हमनी के कलाकार है जा और हमनी के हम कबो जाति के तवज्जो ना दिले, हम सबसे बड़ा तवज्जो दिले है मानवता के, मानव के। जौन मानो ठीक है वो ठीक है, चाहे ना वो कौनो जात के काहे ना होके। हर हम अच्छी तरह जानत बानी निरहू कि तू जातिवाद के सख्त खिलाफ होए। हाँ तोरा के हम अच्छी तरह पता बा कि तू दिल के बहुत अच्छा आदमी होए निरहू, और ये गलती तो से भइल बा और तू जानत भी बाड़े कि हमसे गलती भइल बा, और हमरा पूरा विश्वास बा कि आज के बाद से तो से ऐसा गलती कभी ना हो सकेला। भैया ये तो उम्मीद रख कि निरहुआ तो हर निरहुए है, और निरहुआ अगर अच्छा बन के रहा तो अच्छे बन के रही, चाहे एकरा खातिर कुछ हो जाओ, हर लोगन खातिर दिल में अपना जगह है।